बहुत पुराना बात आय। एक गांव रहे, जिन गांव के ऊपर आकाश बहुते नीचा रहे। गांव के मनखे मन हाथ ऊपर करके आसानी ले आकाश ल छू लेवत रहिन। ई देख के गांव के मनखे मन बहुते खुश रहिन। आकाश कतका नजदीक हे, हाथ बढ़ावव अउ छू लेवव। वाह! अरे बाप रे! कतका सुंदर! हमर गांव जइसने सुंदर गांव अउ कतको नइ होही। वही गांव म एक डोकरी रहे। वो बहुते चिड़चिड़ही अउ गुस्सैल रहे। ओकर मुंह ले हर बखत गारी-गलौच के बातें निकले। एक दिन गांव के एक मनखे ओकर ऊपर गुस्सा होके कहिस, डोकरी, तोर गुस्सा ले गांव के कोनो मनखे खुश नइ हे। आज ले गांव छोड़ दे। चल हट, आज मैं गांव नइ छोड़ूं। अरे रोगहा, भड़ुआ, किसबा, तोर खटिया टूटय रे, तोर गोलहत्ती का चुरोवव रे। ठीक हे, मैं ये गांव म नइ रहनव, तुमन रहा। डोकरी गुस्सा म अपन घर छोड़ के गांव के बाहर बरगद के पेड़ तरी रहाय लगिस। एक दिन डोकरी अपन आंगन म बइठे-बइठे ऊपर आकाश ल देखत रहिस। गांव के मनखे मन रोज आकाश ल हाथ ले छुअत रहिन। ये बात डोकरी ल खटकिस। हाय रे, ए आकाश घलो कतका नीचे आके लटकत हे। एला देख-देख के मोर जी जलथे। डोकरी अपन अंगना ला झाड़ू लगावत रहिस, त बार-बार आगास ओकर पीठ म परत रहिस। डोकरी गुस्सा होके बकिस। ये भड़ुआ आगास के वजह से बार-बार मोर कनिहा ह दर्द देत हे। जा, डोकरी अपन झाड़ू ले आकाश का मारे मैं तोला ऊपर ढकेल देथों। आकाश जोर-जोर से गरजे लगिस। आकाश धीरे-धीरे ऊपर उठे लगिस। गांव के मनखे मन डर के मारे घर ले बाहर निकल आए। अरे ददा, ये का होवत हे? अगास कैसे ऊपर होगे? राम, राम, राम। अब हमन आगास ला कैसे छूबो? डोकरी ये देख के कुछ बेर खुश होइस, फेर ओकर गलती के असर जल्दीच दिखे लगिस। आकाश ऊपर चले गिस, त सूरज देवता के घाम गांव में सीधे पड़े लगिस। घाम इतका तेज होइस कि मनखे अउ जीव-जंतु सब अकबकाए लगिन। हाय दाई, एतका घाम, अब त हमर हालत खराब होगे। पहिली जइसने आगास नजदीक रहितिस, त हमन हाथ उठा के घाम ले बच जातेन। डोकरी घाम म झुलसत अपन मुड़ी धर के बैठ गीस। हाय रे मोर गलती। तभी इंदरदेव घलो डोकरी के हरकत ले नाराज होगे। बादर घुमड़-घुमड़ के आइन अउ गांव म जोरदार पानी बरसे लगिस। अरे ददा रे, घाम अउ अब पानी म डूबत हवन। पानी एतका गिरिस कि खेत-खार सब पानी ले भर गे। फेर कुछ समय बाद इंद्रदेव पानी बरसाना बंद कर देहिन। अब गांव के मनखे मन न घाम ले बच पावत रहिन, न पानी के सहारा मिलत रहे। डोकरी ला अपन गलती के पूरा पछतावा होइस। मैं गुस्सा म आकाश ला झाड़ू नइ मारे रहितेंव। बिना सोचे करे गे काम के सजा पूरा गांव भुगतत हे। गांव के एक बूढ़ा मनखे कहिस, देख डोकरी, तोर गुस्सा के वजह से गांव वाले के दुख बढ़ गे। काम करे के पहिली सोचना जरूरी है। डोकरी हाथ जोड़ के कहिस, अब ले मैं कभू गुस्सा म आके कोनो काम नइ करंव। पहिली सोचहूं, फेर कदम उठाहूं। कहानी के सीख, बिना सोचे अउ गुस्सा म करे गए काम के पछतावा बाद में जरूर होथे। तैं कभू गुस्सा में आके कोनो फैसला झन करा।